मारावा छावा हौ तोहर रानिया गे चढ़ जैतम कुसावाला पनिया गे मंगिया में सजाई लिहनी लाला किसनुराबा होते भोज जैनी तुसा सुरबा गे जान मंगिया में सजाई लिहनी लाला किसनुराबा होते भोज जैनी तुसा सुरबा गे जान यही सोची सोची हमर फटा हो करे जावा लाग हो के खाइली माँ पुरवा गे जान जान गे यही सोची सोची हमर फटा हो करे जावा लाग हो के खाइली माँ पुरवा गे जान जान गे हानि गोर हम करिया गे जैमी तो ससुरवा दे बहु घरिया गे एक साथ पढ़नी असनाहत कॉलेजिया जाए घड़ी करहनी टाटा गे जान एक साथ पढ़नी असनाहत कॉलेजिया जाए घड़ी करहनी टाटा गे जान यही सोची सोची हमर फटा हो करे जाबा लाग हो कि खाइली माँ पुरवा गे जान जान गे यही सोची सोची हमर फटा हो करे जाबा लाग हो कि खाइली माँ पुरवा गे जान जान गे आई तो हातार तोर बारात लेके जाई है गे छौड़ी हमर लाश लेके हाँ हाँ कोयल जैसन बोलिया सा ताब हो गे रनिया कैसे बनाई लिहनी दुरिया गे जान कोयल जैसन बोलिया सा ताब हो गे रनिया कैसे बनाई लिहनी दुरिया गे जान रंजन के सोची सोची फोटो करे जाबा लग हो कि खाइली माँ पुरवा गे जान जान गे यही सोची सोची हमर फोटो करे जाबा लग हो कि खाइली जा हरवा गे जान जान गे कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।